तुमन ला बने बना दे हे भगवान हा। भगवान वरदान दिस, अइसने कथा होत रहय गा, अउ कथा होत रहय तिहाँ भगवान नारायण प्रगट होगे, विष्णु जी हा। छर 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 अइसे, इति देख ना वो प्रगट होय हे। हम तेला देखथस। त गा प्रगट होगे, अउ प्रगट होय तब माता मन बने भजन करत रहय, छोकरा मन अइसे कर दे रहय। भगवान कथे, "जाव, तुमन भजन करत हो, तुमन सुंदर रहू बेटी हो," कहिस आशीर्वाद दे दिस। छोकरा मन ल कथे, "जाव, तुमन 15-15 रुपया धरो अउ सैलून जाव," कहिस। उ दिन ले डारा खांधा होगे हमर मन। ते अभी रोखवा, बिहनिया कन बर पेट पीकी फूट जाही। त गा, ओकरे सेती में असकटा गे, बाढ़त रह रोगहा कोन देत रहे। त गा, एमे खातू माटू डारे नी लागे, अपने अपन भभक जाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो रोखइया ह बिल्डिंग ढाल डारत हे, नऊ ठाकुर हा, लेकिन हमन खेती वाला अन ते मन मरत हन। कइसे? कोनो गांव के नऊ ठाकुर कमजोर नइ हे। हौ, 2 रुपया के पत्ती में पूरा करोड़ों के संपत्ति बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर सराप हे हमन ला, जाव। कइसे? अउ तुमन ला बने बना देही, भजन ला करो, हे नी? अउ जे भजन नी करही नी, भजन बहिनी सैलून जाना पड़ जाही, नंबर लग जाही, भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।